त कैसे जी, पूरा बाजार फैलाए हे, बस बाजार में बेचे जाबे का? इतना सारा शॉपिंग किया है आज मैंने। नहीं दे दे। तो संगवारी हो, देख सकत हो बंदर हे। नहीं जाना तो जाए अकेला जा। अकेला जात हे ना, फिर कहाथे चल के कि तो नहीं जाओ, मैं नहाए नहीं हूँ। तो यहाँ पर रोशनी को चप्पल भी ले ले हैं। ये दे, जो मैं बोलत रहें केवल वाला, फिलहाल वाला नहीं ले के मन नहीं आते, ठीक है। तो अभी फिलहाल मैं एमआई के ही ले ले हैं। पहले वाला एक चार समोसा ला रहे, मोर दू ठी बचे हे, अउ अपन खा डारे अपन बांटा ला। डेढ़ गो राखे। दादा, मोर आधा भी खा डारे। हाँ। ए भगवान, मोर दू ठा बांटा रहिस, आधा ला खा दी। मजा नहीं आते। आथे मजा, लेकिन ये गमछा मोला अच्छा नहीं लागिस, बेकार, पूरा बेकार। 65। और यहाँ पर हंसी लगा संगवारी हो, बता दे, नवा नवा जिनिस बता देथों, पुराना नहीं बताते। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। संगवारी हो, सुबह सुबह काफी ज्यादा बादर छा हे, देख सकत हो, देख काला काला बादर, भूरा भूरा बादर। और रात्रि के आज बारिश होत हे रुक रुक के, और हवा धुका फुल करे हे आज। और रोशनी देख सकत हा, झाड़ू लगात हे सब तरफ, जो भी कचरा कोटा रहिस हे, हवा धुका करे रात के, सब ला क्लियर करत हे, देख सकत हा। ए दे। और रोशनी यहाँ पर देख सकत हा, चावल चढ़ा दे हे ये दे, तो चावल पकही। और यहाँ पर चाय देख सकत हा, लाल चाय। संगवारी हो, मैं बरस घसत रहें, ते अकेला मुस्किया मुस्किया के देख सकत, ये दे बिस्कुट ला खात हे, ओ दे, मोला देत नहीं। अब देखे का? नहीं दे दे। पहली ले चार पांच ठा झड़क डारिस, वीडियो बना के देखे ना, तहन चक ले दे, खुसर के लेबे का कहत हे, वीडियो बनाए ता। अरे आजकल वीडियो बहुत बड़े पावर है। कैमरा ऑन होइस तहन सबके छक्का खुल जाथे, बड़े बड़े आदमी के, नेता वा सबके, हर चीज के। कैमरा के आगू में सब सीधा हो जाथे। चल दे। संगवारी हो, आज एकदम ठंडा ठंडा लागत हे, शायद आज बारिश होनी हे। कोई कोई अंग होत हे, ओकर न परछाई ह आत हे। काबर ठंडा ठंडा हवा आत हे ना, जहाँ बारिश होत होही, त वहाँ ले गुजर के आत हे हवा ह, त एकदम ठंडा लागत हे। सब तरफ पूरा बदली छाए हे, पूरा ऑल टोटल सब तरफ। सुबह सुबह रोशनी एक ठन नी दिखत सूर्य देव। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच गया गोदापानी, जहाँ पर मैं काम करत हे, वहीं पर पहुंच गया। थोड़ा से काम बचे, मैं जैसे घूमे आया हूँ भाई संग में, ये यहाँ पर टाइल्स लगा के देख सकत हे, ये थोड़ा से बस एक चीज बचे इस काम में, तो ओकरे बाद आ गए हम यहाँ। ये थोड़ा से भाई लगे, तो चलबो। तो संगवारी हो, देख सकत हो बंदर ए जगह, चल चल। तो संगवारी हो, अभी आप मन ला बंदर दिखाए हूँ यहाँ, और गोदापाली से हमन आ गए हैं, फिर से वापस घर जात हन, ठीक है। अब भाई यही बचना, मैं तो घर में रुको हूँ फिलहाल, अब एक दिन नहीं जाते काम में, तो चलो आगे अपन। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ, वहाँ से गे रहे आप मन ला बताए हूँ, तो थोड़ा से काम रहिस हे, ठेकेदार संग गे रहे हूँ, तो अब मैं घर पहुँच गई हूँ। और आज मोला जाना है सिराईपाली कुछ कुछ सामान लेबा, तो मैं नहा धोआ खा पी कटे जाऊँ। संगवारी हो, अभी तुरंत 11 बजने वाला है और मैं पैंट शर्ट पहन के रेडी हो चुके हैं। देख तो चश्मा और हमर रोशनी, ए दे तो रोशनी, पता नहीं मैं कहाँ जात हूँ जी रोशनी। नहीं जाना तो जाए अकेला जा। अकेला जात है ना, फिर कहाथे चल के कि तो नहीं जाऊँ, मैं नहाए नहीं हूँ, तो मैं जात हूँ सरायपाली। अब बता रहे हैं सरायपाली जाहूँ के, तो मोला सरायपाली में कुछ कुछ सामान लेना, पैंट शर्ट कछु कहीं, वो बहुत कम से कम 2500-3000 तक के सामान मोर रही आज। तो शॉपिंग करे जात हन फुल। तो चलो आगे ब्लॉग में आप मन ला देखे बर मिल जाही। संगवारी, मैं फाइनली सरायपाली पहुंच चुकी हूँ। और जैसे सरायपाली पहुंचे, पहली ले हाँ निमा सैंडल और रोशनी में क्रीम किराना दुकान में, तो वहाँ वीडियो नहीं बनाए के मैं। और यहाँ पर एक जगह है चप्पल की दुकान, शू हाउस, ठीक है। तो यहाँ पर रोशनी को चप्पल भी ले ले हैं, ये दे। तो मोला पे थोड़ा झिल्ली लेना है, सामान वो कुछ पकड़े बा, तो ओला लेथों, ओकर बाद तो मैं यहाँ पावर बैंक, तहन फिर आगे ब्लॉग कंटिन्यू कर। तो अभी मैं पहुँच गए हैं संगवारी हो मित मोबाइल, जहाँ पर कुछ भी सामान लेने रहते तो पहले यहीं आता हूँ, ओकर बाद कहीं जाता हूँ मैं। तो यहाँ पर देख सकत हव अमित मोबाइल दुकान सैमसंग, ठीक है। तो अंदर चलथन और मोला एक ठो पावर बैंक लेना है, दिखाता हूँ आप मन ला। तो अभी मैं पहुँच गया हूँ संगवारी हो पंकज मोबाइल दुकान। तो मैं वहाँ अमित मोबाइल दुकान जग गे रहे हूँ, लेकिन वहाँ कुछ सामान नहीं मिलिस मोला, जो गे रहे, पावर बैंक लेना रहिस मोला, तो वहाँ मोला नहीं मिलिस। तो यहाँ पर देख सकत हव पंकज मोबाइल दुकान, तो अंदर चलथन और लेथन। अरे अभी पंकज मोबाइल दुकान भी गे रहे हूँ, लेकिन जो मैं पावर बैंक खोजत हूँ वहाँ भी मोला नहीं मिलिस हे। अमित मोबाइल दुकान, दो ठो दुकान चल दे मोबाइल दुकान में, आके मोला नहीं मिलिस। यहाँ पर शिव श्री किराना दुकान आ गए, फैंसी स्टोर। तो यहाँ पर एक ठो मोला बजाज तेल लेना है रोशनी के, ओकर बाद देखबो, खोजबो कोई जगह मिलही तो। तो देख सकत हव, ले डारे तेल। तो संगवारी, फाइनली ढूंढत ढूंढत फाइनली अब जो मैं बोलत रहे केबल वाला, फिलहाल ओला नहीं ले के मन नहीं आते, ठीक है। तो अभी फिलहाल मैं MI के ही ले ले रहे हूँ। पहले वाला एक मोर पावर बैंक रहिस ऐसे, तो ऐसे ही वाला कुछ ले ले, 18 वाट के फास्ट चार्जिंग वाला। तो पहले तो यूज कर डारे हूँ, काफ़ी अच्छा लगथे, 4-5 रात चल देथे बढ़िया से। तो ये देख सकत हव अभी 950 पड़िस हे एकर रेट। और भैया बोलत रहिस जो अभी लेटेस्ट मॉडल रेडमी के आ रहिस हे, MI के थोकन ओकर ज़्यादा रेट भी है। दो चार ठो मोबाइल दुकान गे रहे हूँ, 1200-1300 लगभग कुछ बतात रहिस हे, ठीक है। तो चलो फिलहाल यही ले ले, सिलेक्ट कर ले हूँ, पैकिंग करता हूँ और चलता हूँ भरत लाल कपड़ा दुकान। तो संगवारी, अभी मैं पहुँच गया भरत लाल कपड़ा दुकान। तो यहाँ पर देख सकत हव पार्किंग एरिया अंदर से, ये ले मोर बाइक, और यहाँ पर देख सकत हव काफ़ी ज़्यादा भीड़ है ये साइड में भी। तो चलो मैं शॉप अंदर चलता हूँ और सामान लेता हूँ। तो संगवारी, अभी मैं शॉप अंदर आ चुके हूँ, तो यहाँ पर लेबो सामान। हाँ, देख सकत हव काफ़ी ज़्यादा भीड़ है। तो संगवारी हो, फाइनली मैं शॉपिंग कर रहा, देख सकत हव 1040 रुपये मोरे का। और मैं सामान लेते हैं तो बतात नहीं बनिस, अब मैं लेते हैं कैसे बतात बनही, ओकर में ज़्यादा कुछ आप मन ला दिखा नहीं पाऊँगी, हाँ। तो ये दे मोर गाड़ी, तो घर में चलता हूँ, आप पूरा पूरा आप मन ला खोल खोल के बताहूँ का का सामान ले हूँ तेला। तो फिलहाल मैं यहाँ से निकलता हूँ। तो संगवारी हो, अभी मैं ये जगह एक छोटे से होटल में पहुँच चुका हूँ। यहाँ पर समोसा, तो समोसा खात हूँ, तो हम चलबो। संगवारी हो, अभी मैं निकल चुके हूँ समोसा खा के। ठीक है, 1 बज के संगवारी हो, 1, और मैं पहुँच गया हूँ घर। तो 1 बज गए, तो मैं फटाफट नहा धो लेता हूँ। रोशनी नहा धो के खाना खात हे वहाँ, तो मैं फटाक से नहाथा धोथा, खाना पीना करता हूँ। तन ओकर बाद में आप मन ला डिटेल में बताहूँ का का मैं सामान ले हूँ तेला। अभी मैं नहा धो के रेडी हो चुकी हूँ। आज तो रोशनी भी नहा के रेडी हो चुकी है, खाना तो खा डारे पहले ला, मोला अगोरिस भी नहीं। और ये देख सकत हव मोर खाना निकल गए ये दे, और मोर समोसा बांटा, चार समोसा ला रहे, मोर दू ठी बचे हे, और अपन खा डारे अपन बांटा ला। डेढ़ गो राखे। दादा, मोर आधा भी खा डारे। हाँ। ए भगवान, मोर दू ठो बांटा रहिस, आधा ला खा दी। तो चलो संगवारी, मैं जल्दी जल्दी खाता हूँ, का का सामान लाने हूँ आप मन ला दिखाता हूँ। तो संगवारी हो, फाइनली मैं खाना खा डारे हूँ कंप्लीट, और सुरता भी डारे हूँ, आधा घंटा ज़्यादा नहीं। तो अब का का मैं सामान ले हूँ आप मन ला बताहूँ, काबर मैं अकेला रहे हूँ, तो वहाँ ज़्यादा कुछ आप मन ला बता नहीं पा रहे हूँ, फटाफट ले हूँ और भागे हूँ। काबर रोशनी भी नहीं गे रिहिस मोर साथ में, आप मन ला दिखा रहे हूँ। तो चलो मैं स्टार्ट करथूँ। तो पहले कपड़ा से स्टार्ट करथूँ, कौन कौन से कपड़ा ले हूँ मैं, और का बताऊँ कुछ सामान ना, पहले रोशनी की स्टार्ट करथूँ। तो रोशनी में पहले नंबर ये दे आथे पॉन्ड्स पाउडर, 20 रुपये का दू ठा। पाउडर नहीं कहा है, क्रीम है। ओए, पॉन्ड्स पाउडर है, क्रीम है, दे दे दो ठो, ये पहला हो गई। और रोशनी हो के बाद मंगाइस हे नीमा सैंडल साबुन। मोर दू तीन ठो ब्लॉग में अपन देखे हो नीमा सैंडल, नीमा सैंडल के तीन चार हम मंगाए रहे, बाकी ला नहीं पाते हैं तो पांच ठो नीमा सैंडल। लेकिन मैं सबसे ज़्यादा लाइफबॉय साबुन यूज करता हूँ मैं, ये साबुन ज़्यादा यूज नहीं करता, लेकिन रोशनी के चॉइस बा, है ना। और रोशनी बर एक ठो ये दे बजाज तेल, ये हमेशा यूज करते हैं तेल, हो गए। और दुकानदार जगह 30 रुपये बाजत हे, तो चिल्हर में शैम्पू ले आए हूँ, काबर रोशनी चुपरथे ला, मुड़ी में लगाथे। चुपरा नहीं, बाल में लगाथों। और ओकर बाद आगे मोर फाइनली यहाँ पर देख सकत हा MI के पावर बैंक, जो एक मैं पावर बैंक रखे रहे पहले के, यही कंपनी की मैं 5 साल यूज करे, बहुत अच्छा रथे, मजबूत टिकाऊ रथे MI के पावर बैंक है। तो आप मन ला सजेशन देहूँ मैं, अगर पावर बैंक आप मन लेना चाहत हो तो MI के सिवा कोई कंपनी के मत लो, काबर बेस्ट रथे ये कंपनी के, ठीक है, MI के। तो फिलहाल ये पावर बैंक है मोर, और चार्ज में लगा दे हूँ, दिखा दे, पास में जाके दिखा दे। तो देख सकत हो कुछ इस प्रकार से मोर पावर बैंक है, है ना। तो ये देखा पावर बैंक, यहाँ पर टाइप सी केबल मिले है मोला ये जगह, ये दे, ये निकाला थोड़ा, टाइप सी केबल मिले है मोला में, ये दे टाइप सी केबल, लेकिन मोर मोबाइल टाइप सी केबल नहीं है, तेला भविष्य बर राख देथन, काम आही है, ठीक है। और अलग से मैं अउ भी सोचे हँव, टाइप सी केबल नहीं रहिस ना मोर जगह, मोर का माइक्रो वाला है, पहली के कंपनी वाला, तो ओकर मोला अलग से खरीदना पड़िस 50 रुपये का एक ठा केबल। काबर ये ह मोर मोबाइल में लगथे, ये टाइप सी नहीं होय, तो इला मोला खरीदना पड़िस 50 रुपये के। और जो पावर बैंक अभी बताए हँव आप मन ला, ये 950 रुपये के, बहुत पुराना मॉडल है, पहले के है। और अभी के जो रेडमी के आथे नवा मॉडल, तो ओकर मोला पड़ रहिस 1250 रुपया। पूछे रहे दो तीन ठन, अमित मोबाइल दुकान गे रहे हँव, पंकज मोबाइल दुकान गे रहे हँव, तो मैं पावर बैंक ना एक दूसरा कंपनी खरीदहूँ कहत रहे हँव, वो तीन ठा केबल निकलथे ऐसे करके साथेच में कंपनी वाला, वो भी सुमित भाई जगह है, तो वही लुहूँ कहत रहे, लेकिन दो तीन ठा मोबाइल दुकान जगह सब किहिस कि बेकार है, बेकार है, मत ले, मत ले, और वैसे भी मिलत नहीं रहिसे, ले दार रथे मिल जाए, लेकिन नीच मिलिस मोला। तो ओकर मैं सोचे चल पहले जो यूज करत रहे वही कंपनी के ले लूँ के सोचे, लेकिन ये बहुत अच्छा है। मैं का जानता, एमआई की पावर बैंक 3i, 3i 10,000 mAh के 18 वोल्टेज फास्ट चार्जिंग ला सपोर्ट करथे है पावर बैंक हा। आ एकरे पहले के एक ठो में ले रहे हैं, वो ज्यादा फास्ट सपोर्ट नहीं रहिसे, वो एकर ला पुराना मॉडल रहिसे, ये थोड़ा सा और लेटेस्ट मॉडल है, एकर ला और लेटेस्ट मॉडल आ गए, लेकिन ओला मैं नहीं लेगे। चलो ठीक है, ये सारा कुछ ले ले हूँ। ये दे। अब आगे मोर कपड़ा, तो यहाँ पर देख सकत हा, रोशनी के हमेशा डिमांड रहथे कि स्कार्फ ले, स्कार्फ ले, स्कार्फ ले। तो फाइनली स्कार्फ ले ले हूँ, लेकिन रोशनी के पसंद नहीं आथे कलर है, लेकिन मोला जो पसंद आथे मैं वही ले लेथों। ये देख सकत है स्कार्फ, हमेशा कथे कोई जाथों आथों त मुँह बांधे स्कार्फ ले ले, और साफी ला पिंधे रहथा, बांधे रहथा, मोला पसंद नहीं आथे, ओकर चॉइस भाई। तो ये ले ले स्कार्फ। ओकर बाद मोर आगे यहाँ पर एक ठो शर्ट, मोर जगह एक दू ठो शर्ट है संगवारी हो, ओकर बस सस्ता महंगा करके एक ठो शर्ट ले ले हूँ। ये देख सकत हा पीला कलर, कैसे रही आप मन ला बताहा मोला, अच्छा है कि नहीं है तेला, ये देख सकत हा, है ना, यहाँ पर रख देथों, एला यहाँ पर रख देथों। और एक देख सकत हा, एक ठो टी शर्ट ले हूँ, ये पहला टी शर्ट है, ये रोशनी के पसंदीदा कलर, लेकिन ये पसंद नहीं आथे, शर्ट वाला ला रथे, ये वाला कलर रहथे, लेकिन अब मैं दू ठा टी शर्ट ही ले ले हूँ, गर्मी दिन आथे, ओकर वजह से फटाक से भी निकल। कैसे लगथे बताहू आप मन। मैं यहाँ पर रखथों एला। और यहाँ पर फाइनली एक ठो ये दे ले ले हूँ हाफ पैंट, देख सकत हा। घर में रहूँ तो हमेशा हाफ पैंट ही पिनहूँ, साफी पिनबे तो मजा नहीं आए। ओकर बाद लेटेस्ट जमाना के लेटेस्ट यहाँ पर रख देथों। और यहाँ पर फाइनली एक देख सकत हा फुल नेकर, एक ठो नेकर ले रहे हूँ मैं यहाँ, तो यहाँ पर फुल नेकर ले ले हूँ, ये देख सकत हा फुल नेकर। तो कुछ इस प्रकार से मोर पैंट शर्ट। और यहाँ पर हंसी लगा संगवारी हो, बता दे, नवा नवा जिनिस बता देथों, पुराना नहीं बताथे। यहाँ पर एक ठो मोर जांघिया है, देख बता, ज्यादा नहीं बता, है ना? ये दे, मोर जांघिया। और का है संगवारी हो, और कुछ नहीं है, बस अतकिच। त कैसे जी, पूरा बाजार फैलाए हस, बाजार में बेचे जाबे का? इतना सारा शॉपिंग किया है आज मैंने, इतना सारा शॉपिंग, सब मेरे लिए है, रोशनी के लिए कुछ नहीं है। उसके लिए बस टिकली पाउडर क्या क्या है, दो चार आइटम है, और सब मेरे लिए, मोरेच ए सब मोरेच ए, इतना सारा। मजा नहीं आथे? हाँ? मजा नहीं आथे? आथे मजा, लेकिन ये गमछा मोला अच्छा नहीं लागिस, बेकार, पूरा बेकार। सूती कॉटन के लाने बोले रहे, लेकिन एकदम लाइलॉन के लाने हे, बिछलाथे वही। अब कॉटन मोला अच्छा लागथे, मोर पसंद के नहीं लाने। हमला तो पिनना है, तोला पिनना है का बता? हाँ। हैं? दोनों झन पहिनना है। दोनों झन पिनना है। तो देखो संगवारी, अतका ज्यादा शॉपिंग करे हूँ। तो चलो आगे आप मन ब्लॉग में बने रहो। जस्ट अभी भात ला खा के सकत रहे हूँ, मोर भतीजा ले आनिस कुकरी। तो यहाँ पर देख सकत हे, कुकरी, ये कुकरी, यहाँ पर झोर वाला कुकरी और ये वाला सूखा वाला कुकरी। कुकरी बर चिकन वाला एक ठा पिसान आथे, तो वही में अच्छा से तेल में तरा जाथे और एकदम, अब मोला ऐसे लागत हे जी, बरा सुहारी कस लागत हे, कुकरी कस नहीं लागत हे। मस्त लागो। खाना पीना खा के मैं सो गए हूँ संगवारी हो, लेट गए हूँ, देख सकत आंगन में हूँ। और घर में तो सीट वाला मोर घर है, तो बहुत ज़्यादा भपकाथे, तहन बाहर में ही सोथन। और मैं सोए हूँ और रोशनी टीवी देखे चल दे हे। और का का सीरियल देखत रथे, हमेशा वही बुता है। का मोबाइल नहीं ओकर जगह, तो ओकरे पास मोबाइल होही अब धीरे से। मोबाइल लहा ताने जो पकड़े हे मोबाइल ओला देता हूँ, हमें नवा मोबाइल पकड़े हे, ओकर मोबाइल होही। तो चलो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलहू, वीडियो लाइक करे मत भूलहू, शेयर करे मत भूलहू। और लाइक नहीं आत हे, लाइक ला दबाए करो भाई, का कंजूसी करथो, है ना? ठीक है संगवारी हो, तो तब तक मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ। तब तक के लिए बाय बाय, बाय बाय।